देव्योवाच देवदेव महादेव भक्तानुग्रहकारक देवदेव महादेव भक्तानुग्रहकारक पूर्वं मे खलितानाथ पूर्वं मे मंत्राणां सप्तकोटयः विधानीं श्रोतुमिच्छामि कवचं सर्वकामदं महागणपतिर्देवो महासिद्धिप्रदायकः कवचं तस्य देवस्य कृपया वद मे प्रभो। श्रीशिवोवाच लक्षवारसहस्राणि वारितासि मया प्रिये स्त्रीस्वभावान् महादेवी पुरस्त्वं परिपृच्छसि महागोप्यतमं गुह्यं वाञ्छा सिद्धिप्रदायकं गुदिका पादुका सिद्धिः तथा खेचरः सिद्धयः मनोरथमयी सिद्धिः तदा काम्यमयी परा जले जनमयत्वं च बहुनो बहिर्मयं तदा वायुव्यायमयत्वं च भवत्येव निसंशयः। श्री महागणपतये नमः। ओम अस्य श्री महागणपति वक्त्रविग्रहकवचस्य श्री शिवऋषिः देवी गायत्री छन्दः श्री महागणपतिर्देवता गं बीजानि गणपतये वरवरदेति शक्तिः सर्वजनं मे वशमानाय स्वाहा कीलकम्। श्री महागणपति श्रीपादवल्लभ नरसिंह सरस्वती स्वामी समर्थ साईनाथ माणिक्य प्रभवे गजानन श्री गुरु यतीन्द्र राघवेन्द्राय परम पूज्य अवतार अवधूत जगद्गुरु श्री दत्त गणपति सच्चिदानंद दत्ताजी श्री रामकृष्ण परमहंस महाराज शारदा मातये रमण महर्षि महा अवतार बाबाजी महाराजा लाहिरी महाशय युक्तेश्वर महाराजा योगानंद महाराजा नीम करोली बाबा महाराजा आदिगुरु शंकरा
ಲಕ್ಷ್ಮೀ ಗಣಪತಿ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ಸಮಸ್ತ ಗುರುಮಂಡಲಿ ಪ್ರಸಾದ ಸಿದ್ಧ್ಯರ್ಥೆ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥೆ ಜಪೇ వినియోగః. కరన్యాస అంగన్యాసాలు అన్నీ చేస్తారు, చూస్తుండండి. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం అంగుష్టాభ్యాం నమః. గ్లౌం గం గణపతయే తర్జనీభ్యాం నమః. వరవరద మధ్యమాభ్యాం నమః. సర్వజనం మే అనామికాభ్యాం నమః. వశమానయః కనిష్ఠికాభ్యాం నమః. స్వాహా కరతలకరపృష్టాభ్యాం నమః. ఓం శ్రీం హ్రీం క్లీం హృదయాయ నమః. గ్లౌం గం గణపతయే శిరసే స్వాహ. వరవరద శిఖాయే మోషడ్. సర్వజనం మే కవచాయ హుం. వశమానయః నేత్రత్రయాయ మోషడ్. ఓం స్వాహ అస్త్రాయ పడ్. భూర్భువశ్వరోమితి దిగ్బంధః. అత ధ్యానం చెప్పండి. అత ధ్యానం అత ధ్యానం చెప్పండి. బీజాపూరగదేక్షు కార్ముకరుజ చక్రాబ్జపాశోత్పల వ్రీహసకృశాణ వీహగ్రస్విశాణ రత్నకలశ ప్రోద్యోత్కరాం భూరుహః ధ్యేయో వల్లభయా సపద్మకరయా సృష్టో జలద్భూషయా విశ్వోత్పత్తి విపత్తి సంస్థితి కరో విఘ్నేశ ఇష్టార్థతః. లం పృథ్వీ తత్వాత్మనే గంధం పరికల్పయామి. హం ఆకాశ తత్వాత్మనే పుష్పం పరికల్పయామి. యం వాయు తత్వాత్మనే ధూపం పరికల్పయామి. రం తేజ తత్వాత్మనే దీపం పరికల్పయామి. త్వం అమృత తత్వాత్మనే అమృత నైవేద్యం పరికల్పయామి. సం సర్వతత్వాత్మనే సర్వోపచారాన్ పరికల్పయామి. ఓంకారో మే శిరః పాతు. శ్రీంకారః పాతు బాలకం. హ్రీం బీజం మే లలాటే వ్యాత్. క్లీం బీజం భూయుగం మమ. గ్లౌం బీజం నేత్రయోః పాతు. గం బీజం పాతు నాసికాం. గం బీజం ముఖేప్యగ్నే వ్యాత్. మహాసిద్ధి ఫలప్రదం. నకరో దంతయోః పాతు. పకారో లంబికాం మమ. తకారః పాతు మే తాల్మోః. ऋकारः ओष्ठयोर्मम. वकारः कंठदेशे व्यात्. ऋकारश्चोपकण्ठके. द्वितीयं तु वकारो मे हृदयं पातु सर्वदा. ऋकारौधरे पातु. ऋकारस्तु द्वितीयो वै. उभो पार्श्वो सदा मम. ऋकारोदरे पातु.
नाभिमण्डले वकारः पातु मे लिङ्गम् चकारः पातु गुह्यके नकारः पातु मे जङ्गे नकारः पातु मे जङ्गे मेकारो जानुरोद्वयोः नकारः पातु मे गुल्फौ शकारः पादयोर्द्वयोः मकारस्य सदा पातु दक्षपादाङ्गुलीषु च नकारस्य सदा पातु वामपादाङ्गुलीषु च यकारः मे सदा पातु दक्षपादतले तदा स्वाकारो ब्रह्मरूपाख्यो वामपादतले तदा आकारः सर्वदा पातु सर्वाङ्गे गणपः प्रभुः पूर्वे मां पातु श्रीरुद्रो श्रीं ह्रीं क्लीं फट् कलाधरः आग्नेयं मे सदा पातु ह्रीं श्रीं क्लीं लोकमोहनः दक्षिणे श्रीमयः पात क्रीं हरं ऐं ह्रीं ह स्प्रौं नमः नैऋत्ये निरुति पातु आं ह्रीं क्रों क्रों नमो नमः आं ह्रीं क्रों क्रों नमो नमः पश्चिमे वर्णं पातु श्रीं ह्रीं क्लीं फट् अस्प्रौं नमः श्रीं ह्रीं क्लीं फट् अस्प्रौं नमः वायुर्मे पातु वायव्ये ॐ ह्रीं श्रीं ह्स्प्रें नमो नमः ॐ ह्रीं श्रीं ह्स्प्रें नमो नमः उत्तरे धनदः पातु उत्तरे धनदः पातु श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं धनेश्वरः श्रीं ह्रीं श्रीं ह्रीं धनेश्वरः ईशान्ये पातु मां देवो ईशान्ये पातु मां देवो ॐ ह्रीं जूं सदाशिवः सदाशिव प्रपन्न पारिजाताय स्वाहा मां पातु ईश्वरः स्वाहा मां पातु ईश्वरः ऊर्ध्वं मे सर्वदा पातु गं ग्लां ग्लौं क्लीं ह स्प्रौं नमः गं ग्लां ग्लौं स्प्रौं नमः अनन्ताय नमः स्वाहा अनन्ताय नमः स्वाहा अधस्तादिति रक्षतु अधस्तादिशि रक्षतु पूर्वं मे गणपः पातु पूर्वं मां गणपः पातु पूर्वं मां गणपः पातु दक्षिणे क्षेत्रपालका पश्चिमे पातु मे दुर्गा ऐं ह्रीं क्लीं चण्डिका शिवा चण्डिका शिवा उत्तरे वटकः पातु ह्रीं वं वं वटुकः शिवः वटुकः शिव स्वाहा सर्वार्थसिद्धेश्च दायको विश्वनायकः स्वाहा सर्वार्थसिद्धेश्च दायको स्वाहा सर्वार्थसिद्धेश्च दायको विश्वनायकः पुनः च मां पातु श्रीमानसिद्धभैरवः आग्नेयं पातु ह्रीं ह्रीं ह्रूं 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 ऋच भैरवः ह्रीं ह्रीं ह्रूं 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 गुरुभैरवः लक्ष्मी पातु मे ह्रौं ह्रौं ह्रैं ह्रैं मे
चण्डभैरवः दक्षिणे पातु मे क्रौं क्रौं नैं नैं मे चण्डभैरवः नैऋत्ये पातु मे ह्रीं ह्रूं ह्रौं ह्रौं ह्रीं ह्रीं हस्प्रैं नमः ह्रौं ह्रौं ह्रीं ह्रीं हस्प्रैं नमः स्वाहा मे सर्वभूतात्मा पातु मां क्रोधभैरवः पातु मां क्रोधभैरवः पश्चिमे ईश्वरः पातु पश्चिमे ईश्वरः पातु क्लीं क्लीं उन्मत्तभैरवः क्लीं उन्मत्तभैरवः वायव्ये पातु मे क्लीं क्लीं कपाली कमलेक्षणः कपाली कमलेक्षणः उत्तरे पातु मे देवो उत्तरे पातु मे देव ह्रीं ह्रीं भीषणभैरवः भीषणभैरवः ईशान्ये पातु मां देवो ईशान्ये पातु मां देव क्लीं ह्रीं संहारभैरवः ऊर्ध्वं मे पातु देवेशः श्रीसम्मोहनभैरवः अधस्त्वादटकः पातु सर्वतः कालभैरवः इदीदं कवचं दिव्यं ब्रह्म विद्याकलेवरं गोपनीयं प्रयत्नेन यदि चेदात्मनः सुखम् यदि चेदात्मनः सुखम् ॐ महागणपतये नमः जननी जारवद्गोप्य विद्याशैत्यागमा जगुः अष्टम्यां च चतुर्दश्यां संक्रांतौ ग्रहणेष्वपि भौमेवश्यं पठेत् धीरो मोहयत्याखिलं जगत् एकावृत्त्या भवेद्विद्या द्विरावृत्त्या धनं लभेत् त्रिरावृत्त्या राजवश्यं तुर्यावृत्त्या किलाः प्रजाः पंचावृत्त्या ग्रामवश्यं षडावृत्त्या च मन्त्रिणः सप्तावृत्त्या सभावश्य अष्टावृत्त्या भुवश्रियम् नवावृत्त्या च नारीणां सर्वाकर्षणकारकम् दशावृत्ति पठेत् नित्यं षण्मासाभ्यासयोगतः देवतावशमायाति किं पुनर्मानवा भुवि कवचं सच्च दिव्यस्य कवचस्य च दिव्यस्य सहस्रावर्तनान्नरः देवता दर्शनं सद्यो नात्र कार्या विचारणा अर्धरात्रे समुत्थाय चतुर्थ्यां भृगुवासरे रक्तमाल्याम्बरधरो रक्तगन्धानुलेपनः सावधानेन मनसा पठते कोत्तरं शतं स्वप्ने मूर्तिमयं देवं पश्यत्येव न संशयः इदं कवचमज्ञात्वा गणेशं भजते नरः कोटिलक्षं जपित्वापि न मन्त्रसिद्धिदो भवेत्
पुष्पाञ्जलकष्टं दत्त्वा मूलेनैव सकृत्पठेत् अपि वर्षसहस्राणां पूजायाः फलमाप्नुयात् ऊर्जेति त्वस्वर्णस्तां युतिकां धारयेद्यदि कण्ठे वा दक्षिणे बाहो कुर्यात् दासवच्चगत् न देयं प्रशिष्येभ्यो देयं शिष्येभ्य एव च अभक्तेभ्योऽपि पुत्रेभ्यो दत्त्वा नरकमाप्नुयात् गणेशभक्तियुक्ताय साधवे च प्रयत्नतः दातव्यं ते विघ्नेशः विघ्नेश सुप्रसन्नो भविष्यति सुप्रसन्नो भविष्यति सुप्रसन्नो भविष्यति इति श्रीदेवी रहस्ये महागणपति विग्रह कवचं सम्पूर्णम्। ॐ महागणपतये नमः। महागणपतये नमः। ॐ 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 महागणपतये नमः। ॐ